तो संगवारी हो, यहाँ पे चश्मा दुकान आके चश्मा ला तो मेहर अपन सेलेक्ट करत रहे हूँ, पतिदेव कौन से पसंद करही। देखो आप मन ह ब्लैक कलर के ही पसंद करे हे। तो संगवारी हो, एला एक बार अउ देख चुके हे, लेकिन फिर भी मैं एमे ऐड करे हूँ, काबर कि जस्ट एकर बाद शोरूम गे रहे हूँ, शोरूम से आए के बाद मेहर बनाए हूँ घर में बिरयानी। तो ये वाला ब्लॉग बिरयानी स्पेशल हरे, तो थोड़ा थोड़ा ना देख चुके हो, फिर भी ये वीडियो मेहर आप मन बर ऐड कर दे हूँ ना। मोबाइल चलाए के चक्कर के कारण ना बहुत जरूरी हो गए एक तो चश्मा और मोबाइल के साथ साथ में मोर सिलाई भी है ना, तो माइनर वाला बोलिस हे बहुत जरूरी भी है, काबर कि एडिटिंग करे के टाइम इतना दिमाग खराब हो जाथे ना कि ओखरे ही चक्कर में ना आजकल मोर मुड़ी हा गए हो गए। कैसे? तब फिर ओकर बाद आते आते लेगे रहा है अपन शोरूम, और दूसरा मन जाथे ना त खातिरदारी करथे हैं, और मैं हा गे रहे ना संगवारी हो, त ना ही मोला कुछ चीज, कैसे, कुछ चीज के खातिरदारी नहीं करिस। कैसे? हैं, करत हस? ये तो मैं हमन ले हन, कोई खातिरदारी हरे? एक तो शोरूम में कहाथे, घर के हरे। त तोर शोरूम में अभी कौन कौन कस्टमर आइस, का का लेबर है? बोलबे? तो संगवारी हो, शोरूम है कदे कने जी? कुरुद के? संजय नगर। कुरुद संजय नगर में दुर्गा मंच है ना, दुर्गा मंच कन हावे। और फिर जाम लेन एकदम मस्त, मजा आ गया। और चश्मा माइनर वाला हरे किस ना, माइनर के हरे, और जरूरी है अगर ऐसा काम करत हन ना तो आगे टेंशन ना हो भैया, ओकर लिए जरूरी है, काबर कि मैं सिलाई घलक करथों संगवारी हो, सिलथों घलक, वही सब चक्कर है। तो चलो कंटिन्यू बने रहो और टेस्टी जाम खाओ। संगवारी हो, देख सकत हो, दाल फ्राई हो चुके हे और बने हे पास रायता और यहाँ पे बने हुए हे बिरयानी संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा के सीजी ब्लॉग में, अपन के चैनल में। आशा करता हूँ स्वस्थ मस्त हो, मैं स्वस्थ मस्त हूँ। तो संगवारी हो, आज बनी हमारे घर बिरयानी और ये वीडियो 2 दिन के ऐड रही। एक बार मैं डॉक्टर पास गई हूँ, शोरूम गई हूँ और आज बिरयानी बनी। चलो दिखाते हैं बिरयानी का। तो देख सकते हो हमारी बिरयानी इस प्रकार से रेडी हो चुके हैं। चलो, लालच दिखाए के लिए हरे हा।